जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला शुरू करथन बिहिनिया के एक खबर। छत्तीसगढ़ म पांच नदी के जांचे जाही प्रदूषण। गंगा नदी के तर्ज म नदी के बढ़त प्रदूषण के निगरानी बर ऑनलाइन मॉनिटरिंग स्टेशन स्थापित करे जाही। छत्तीसगढ़ के वन विभाग म बड़े टेंडर घोटाला, नौ अफसर ल नोटिस। वन मंत्री ह विधानसभा म स्वीकार करिस, कहिन अफसर मन के 37 टेंडर म 33 म गड़बड़ी रहिस। देश भर म 12 ले 14 साल तक के लइका मन ल कोरोना के वैक्सीन लगाए के आज ले होइस शुरुआत। लखीमपुर खीरी केस म आशीष मिश्रा के जमानत रद्द करे बर सुप्रीम कोर्ट आज करही सुनवाई। भगवंत मान भगत सिंह के गांव कहे जाए वाले कटघड़ कला म सीएम पद के लिही शपथ। नाटो के समिट म शामिल होए 24 मार्च के बेल्जियम जाही यूएस प्रेसिडेंट जो बाइडेन। श्रीनगर के नौगाम इलाकन म मुठभेड़, पुलिस अउ सुरक्षा बल ह संभालिस मोर्चा। यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की यूएस कांग्रेस के आज वर्चुअली करही संबोधित। आज शाह नड्डा के योगी संग बैठक म साफ हो जाही भावी सरकार के तस्वीर। प्रभारी प्रधान अउ संगठन महासचिव घलो रही मौजूद। कर्नाटक म 75 स्थानन म एसीबी के छापेमारी, सरकारी कर्मचारी के खिलाफ आय ले अधिक संपत्ति के हे मामला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।